जोहार, मैं आर्यन का इस समय में हम मने उपस्थित आई मालबाजार क्षेत्र का डामडीह मोड़ में, जे कि हमरे देख सकते यहाँ दमदार बारिश हो रहा है और एकर बीच में ही माल क्षेत्र कर निर्दलीय उम्मीदवार बबलू माझे अपन प्रचार प्रसार में लागल है। हमरे देख सकीला, इतना बारिश होते हुए भी जे प्रचार प्रसार में यहाँ लागल है। सो हमरे मने यही बीच में हमने बात करे के लिए चाहिला। बबलू जी, रोरे जे इतना बारिश होते हुए भी यहाँ जे प्रचार प्रसार में लागल है रोरे, तो इतना बारिश होते हुए भी एखन तक प्रचार करत ही काले? एखन हमरे कर आदिवासी समाज कहबू या मालबाजार क्षेत्र कहबू, जे लेखे आज पॉलिटिकल सिचुएशन आज तक हमें देखा थी डेवलप नहीं होते, से लेके आज हमरे कुछ उम्मीद करके आज हमरे मालबाजार विधानसभा में निर्दलीय कैंडिडेट खड़ा ही और आशा करीला कि आगे दिन में हमरे अगर जीता थी तो हमरे का जितना भी डुअर्स में, मालबाजार में जितना भी जो समस्या है, चाय बागान का समस्या माने कि उकर लेके हमरे विधानसभा में आवाज़ उठाए चाहिए, से लेकिन आज हम इतना मेहनत करके लगी। लेकिन जब बारिश हो रहा है, लेकिन बारिश कर बीच में भी रोरे का जे जोश है वो ठंडा नहीं हो। आज जे ई बारिश हो या धूप हो, हम इनकर समाज के आदमी के, हमरे का माल बाजार क्षेत्र के आदमी के ई जे इलेक्शन है, एक एक वोट बहुत कीमती है और वोट कर जे कीमती है, जेकर से आज एक वोट से एक सरकार बनेला और गिरेला, उ चीज़ के महत्व के हमरे लोगों तक बुझाए के चाहती, उनके बुझाए के चाहती कि एक वोट और उनके बहुत कीमती है। चले सोच के समझ के जे अच्छा कैंडिडेट है से के चुन के विधानसभा में भेजू। रोरे आज कहाँ कहाँ प्रचार कर लिया और कहाँ कहाँ एखन प्रचार करे कर कार्य बाकी है? आज हमरे रानीचीरा चा बागान जाए रही, साइली हाट जाए रही और एखन हमने डामडीम जो मोड़ है, चौपत्ती एक सहाँ हमरे प्रचार करे के लगी। जहाँ जात ही प्रचार करे के लिए तो रोरे कैसन रिस्पॉन्स मिला है? हमके बहुत ही अच्छा मिला था रिस्पॉन्स। देखिए, हमरे का जितना भी समाज है, जितना भी आदमी मन है, वो मन से हमके रिस्पॉन्स अच्छा मिला थे, जेकर से हमके जब पानी में भी हमके जोश तो कमती नहीं होए के लगी है। इकर से अच्छा और का कहबो? रोरे का जीते कर उम्मीद कितना है? हमरे के आशा है कि हमरे माल बाजार विधानसभा सीट जीत जाओ।